काल है टंगा जई बुझान रही फल। अच्छा बिरहिया बाज रही एरिया के होई रंगदार बाकी लड़की को हथिया अरे लो भर के घर हमर पड़ेला यार लो भर के घर हमर पड़ेला यार हवे से रे बिहार आए हाय रे हवे से रे बिहार लजा लोग तारा के तो धन्यवाद बहुत सही सही लजा रे अतना ओई ठठरू कावला के बोल ओई ठठरू कावला के बोल कल है टंगा जई बुझान रही फल कल है टंगा जई बुझान रही फल अरे एरिया के होई रंगदार लो भर के घर हमर पड़ेला यार लो भर के घर हमर पड़ेला यार हवे से रे बिहार जब अपना लड़का बात सुन ले तो कहता कि हमारा से सब केहू डरे लोग ना डरे बाकी अतिथि जरूर डरे कलाकार लोग डरे ना का जाने का है हमारा से सब केहू डरे इज्जत हमर करेला अच्छा होई हम मनवा के मालिक फरक नहीं करेला होई हम मनवा के मालिक फरक नहीं करेला लइकी को हथिया जब घूमत लड़ा ले ले बाबू था उ गाड़ी कहां रोक दी जब घूमत लड़ा ले ले बाबू था आशुतोष बाड़े हमरो यार उ गाड़ी कहां ठोक दी अरे एरिया के होई रंगदार हम ऐसा रंगदार है जाने लो कैसन दूगो भाई नौकरी में बाड़े एगो भाई गावे भैंस चरावले हमरा नहीं हमारे भाई कहले कि का हो के खोखल हा अतना गोली चलवा दे कुछ बात नहीं है बाकी घमंड कतना बात एगो भाई डीएसपी एगो एसपी बड़े हमारा भी कुछ ना अतना हम मनत कि का हो अतना गोली चलवा दे कि खोखा बेच के राजा हो जाई सही बात एरिया के होई रंगदार लो भर के घर हमर पड़ेला यार
लो भर के घर हमर परे यार उत्तर करा हाय हाय